माँ, आज तो भाई भाभी आण लाग रहे ना? हाँ बेटा, वो सोमी गया तो है लेण नै। फिर सोमी लेण गया तो मैं भी चली जाऊँ अर गेला। बेटी, कितना तो धोरै सामान होगा। अर एक उसका वो दोस्त आवैगा अमन, बता, तन्नै कड़ै जगह मिलै रै बैठण नै, दुखी हो अर गर्मी में। आया का स्वागत कर लिए तू। ठीक है, कोई ना, आ जांगे। कितनी देर में आओगे फिर वे? देखो बेटा, ये तो सोमी पहुंच गया होगा, इब न्यू ला ले घंटा, आधा घंटा तो लाग ए जागा उनका सफर में। बाकी तो आड़े ही रहते होंगे ना? देखो, विचार बनाण का तो उसकी बहू का मूड की बेरा है, कोनी लागै, किस तरह रहेगी ना रहेगी, वा फिर तीसरे दिन कह देगी, मैं तो शहर में रहूंगी, तसल्ली कोनी उसकी। आड़े रह लेवैं तो सही है, अपणा भी जी लाग्या रहोगा उनके सारे। इब देखिए, आपां एकले पड़े पड़े बोर हो जावां हां। ठीक है बेटा, आड़े रह जा, सौ फायदे हो जा। बाजार खातर है ना, औरां के हाड़े खाणे पड़े हैं सामान खातर, वो आपे जाके ले आवें फिर। या बात तो तू भाई नै समझाइए। अब भाई हम दुखी हो जावां आड़े एकले, किस किस के हाड़े खाते हांडांगे। बेटी, ब्याह पाछै भाई की ना चालती, चालै उस बहू की सै, ठीक सै। आड़ै जान मरण में आ जा सै, बाळक नै ब्याह तो द्यां हां। अर एक बात और सै बेटी, वो तो रहण नै राजी सै आड़ै, जिदे तो आण लाग रह्या है। देखो, इब उसके के मन में आवैगी, वो आ सकै, डटेगी कि अच्छा, जागी। नू बता, के बणाऊं उन खातर खाण में? खाण में तो है, बात बूंदी का रायता खा के राजी होया करें, अर खीरे काट देंगे उसमें एक। ले तो फिर मैं रायता रुयता बणा लूं, इतने वे आ जाएंगे, फिर रोटी बणा दूंगी गेल गेल। रोटी तो मैं बणा दूं, तू रायता बणा दे, दही धरी है फ्रिज में। अब नखरोड़ी का बेरा कोनी के खावेगी वा, आओगी जो उसका तर जेबे बणा दूंगी मैं तो। उतर लो रे, इसे में बैठे रहोगे। भाई। मैं ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ। आजा भाई, आजा। आगे, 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 चलो। बेटी, बैठो तम, नींबू पाणी बणा ल्याऊँ थारे खातर। काकी, तू रहण दे, आज तो भाभी के हाथ का नींबू पाणी पीवां। आज तो मैं बणा दूँ बेटा, हारी थकी आई सै, रोज आड़े न रहेगी, पी जाइयो। कोई बात ना माँ, मैं बणा दूंगी, इसी कोई बात कोनी। क्यों बणा दी बेटा, जब मैं कहण ला रही, मैं बणाऊंगी आज। कोई बात कोनी, तू बैठ भाई भाभी अर धोरै, मैं बणा दूँ। हाँ, देख्या, मेरी बेटी बणा देगी। आ जाओ बेटा। सारी बात नहीं करोगे। अरे आजा मेरा लाडा। गए आपके भी दोस्त? ना, उरे हैं, रोटी राटी खा के जाऊंगे, थोड़ी जाऊंगे। कोई दूसरे देश के थोड़ी हैं, इसे गाम के हैं, अपणे घर जाके खा लेंगे रोटी। फिर उरे खा लेंगे, किमे दिक्कत सै? मन्ने किमे ठीक से ना लागे थारे ये दोस्त। ठीक। अरे एक बात बताओ, उड़ै बस स्टैंड पे इतनी ऑटो खड़ी थी, इतनी वैन खड़ी थी, किसे में बैठ के आ जावां, के दोनों ही बुलाणे जरूरी थे? फिर किमे दिक्कत थोड़ी है। अर तू न्यू इस तरियां कहण लाग रही है, समैकी हों, बेवड़े हों। मन्ने तो के बेरा के हैं के ना, पर जरूरी ना होता जो समैकी बेवड़े हों, वे गलत पावें। बढ़िया घर के बढ़िया बाळक सैं, ठीक सै, आंख उठा के कोनी देखैं किसे कानी। ठीक सै, मैं के न्यू कहूँ, बाकी थारा उरे 24 घंटे का रहणा कोनी कोई, जो थमने इतना बेरा है, समझे? सब क्यां का बेरा मन्ने, आज का कोनी बैठता मैं इनमें। बस। अच्छा ठीक है, मेरे गैल बहस क्यों कर रहे हो? अच्छा, बहस भी मैं करण लाग रहा हूँ। और इब इनका इतना आना जाना तो पहले भी इतना ही था, मतलब? हाँ, पहले भी इतना ही था इनका। तेरे आगे किमे नए कोनी आए ये। एक बात बताओ, आपां कदे घर नै रहे कोन्या, अर ये घर नै न्यू आवां जावां के सुथरा लागै है? माँ तै बूझिए, पाछै तो काम ये कर दिया करें बेचारे, एक बार फोन मारूं, गेले घर का काम करते हैं। आड़ भीड़ में तो देखड़े पा जाए मेरे ये। पर ठीक है, इब तो आणा जाणा कम कर दोगे थोड़ा, इब तो आप ही रहण लाग गए, थम करोगे सारे काम धाम घर के तो। मैं आगे तो आणा जाणा बंद क्यों करेंगे ये? मेरे तै फालतू इनका घर। कमाल के आदमी हो, पहले तो इनकी मजबूरी थी, अक थम ना थे तो इन्हें घर का काम करना पड़ा करता। इब कोई मजबूरी थोड़ी है, अपणा यो याराना बाहर तक राखियो। इसी कोई मजबूरी कोन्या, गलियां में कोन्या पड़े, ठीक सै, सबका घर बार है, लाड प्यार की बात होया करें। तो और तू मेरे तै इतना ज्ञान ना देवे, अपणा घर का काम कर ले जो करण का है। मैं तो कर रही हूँ, बेकाम की। कुछ भी मतलब। और एक्टिंग है बेकाम की, कर ले ना अपणा काम। तो बाळक बाहर बैठे, रोटी भी बणाणी है। क्यों भाई आर्यन, बेरा के बात है? हाँ। इब तो तू आया घर नै। हाँ। इब भाई म्हारी जिम्मेवारी थोड़ी कम कर। क्यों? तो यार अपणा हम तो भी पढ़ाई लिखाई, बाहर भीतर काम रहे, क्यों भाई? अपणा भी संभालो भाई, ब्याह ठा गया, इब अपणा काम करो भाई। बाकी, अरे भाई, बाकी इसका, तेरे, मेरी बात सुन, मेरी बात सुन। बाकी इसका फोन आया पीछे डाटा तो म्हारे बजांदा कोनी। हम तो अपणा काम छोड़ दिया करां भाई, पहला काम वो करांगे। अरे यार सोमी, एक बात बता, काल भी घर थारा था और आज भी थारा है, थारी भाभी आगी, वा बात अलग सै। घर तो आज भी थारा न्यू की न्यू पड़ा है भाई, थारा म्हारे, आर्यन भाई, थारा म्हारे की जिक्रा कोनी कर रहे हम। न्यू कोनी कहंदे, तू गलत मतलब समझ गया यार। मतलब इब तो भाई तू आ गया भाई, अपणी माँ चाची है जो, वा भी तन्ने पहला कहोगी काम की, क्यों भाई? भाई। काम धाम का भाई। मेरे तै फालतू तो तमने मानना है, इस बात का तन्ने भी बेरा है। बहुत बेरा है हमने इस बात का तो यार। मैं तो आड़ै 4 दिन पहले ही आया सूं ना, तो तम ए ना रहा करते यार। रहा करते यार भाई, फोन आया करता कोई भी, किमी आट भीड़ हुआ भी करी है यार पूरी, म्हारा घर है, तेरा घर थोड़ी ना है। फिर और मैं क्या कहूँ? बेरा ही है। और तेरा काम धंधा किसा चल रहा है? काम धंधा इब थोड़ा डाउन आ रहा है, इसने बेरा इस बात का। और तू कोन्या गया आज ऑफिस में? आज कोनी, काम थोड़ा खराब हो गया। तो जाओगा कुकर, आया तो आज सर गाम में बैठ के यार, सब बोला बतला कोनी। अरे वो तो संदीप कानी भी जाना, वो ही बाट देखण लाग रहा, फोन आण लाग रहे। ये बात भी ठीक। आ लिया के, आ लिया के, आज तो चारों जने इकट्ठे बैठा हैं। फिर मैं ठीक सै भाई, कोई बात कोनी, आज बैठ जावांगे। उसने पहला बेरा पट लिया था, मेरे धोरै 2 दिन पहले फोन आ गया था। के बोल्या? मैं नन्नू जावांगे नारिया ने लेने। हाँ। बोला, भाई आंदे मेरे धोरै फोन कर दिए, अगला काम मेरा है। फिर मैं ठीक सै भाई। भाई, नू बता इब तम के बनवाऊं घर ने, खाओगे के, वो बताओ पहले तो। भाई। मैं थारी इच्छा चलेगी आज, मेरी इच्छा नहीं चलेगी। यो तो खागा, मन्नै बेरा इसका तो के खागा, इसका तो मैंने ऑर्डर दिया है स्पेशल घरां। ये तू तेरे मन की बता। मेरे तने बेरा, मैं तो बूंदी का रायता का फैन बहुत तगड़ा है। हाँ। अपना तो वही बनवा दिया, गर्मी हो रही है यार, थोड़ा नू। तू पी लेगा, कोनी पी ले? हो जाएगी। पी लेंगे भाई, किसी बात। गाजर का रायता बनवाऊं तेरे खातर? ना भाई ना। बता दिए। चल नू बता, ओड़ै ठीक ठाक चल रहा था तेरा? हाँ, कति बढ़िया चल रहा है भाई, कति मौज आनंद आ रहा है कति। फोन पे भी आया बात कर, क्या करता, कति बढ़िया चल रहा है, कति तो ठाट लग रहे हैं यार भाई, काम की जगह काम रहे, पीसे की जगह पीसे रहे। अच्छा, अच्छा। पड़ोसी पड़ोसी किसे थोड़ गए? पड़ोसी पड़ोसी तो बस तने बेरा किसे पाया करें, चिणमिण चिणमिण आले पाया करें, कितोड़े भी भाई। ऐसे हो भाई, किसे के जड़खोरे हो, किसे के बढ़िया। कोई एक आधा पड़ोस बढ़िया लिकड़्या करे जो साथ दिया करे। और तने बेरा शहर में तो किसे पड़ोस है यार भाई। चलो, बहुत बढ़िया होगा भाई। अपने माँ, चाची और माँ भी है जो तने बेरा है, मैं माँ ज्यादा कहा करूँ, चाची तो मेरे मुंह तै बहुत कम लिकड़े है भाई। थोड़ी माँ की सेवा करी भी, ठीक भाई। माँ की सेवा ही करनी। तन्ने घणे दिन हो गए भाई, हाथ पैर बोचे। मैं तो घरां रहे थोड़े बहुत दिन, पैसा दे ली, सब कुछ आ गया है। घरां रह के माँ बाप की भी सेवा करनी जरूरी है भाई। ना, जायज बात सै भाई। आया कोनी इब लग, कितनी बार होगी। सविता। फोन कर। मैं माँ तै भी बात करूँ थी इस बारे में, फिर मन्नै थोड़ा ठीक ना लाग्या। इब तेरा भाई आ गया तो तन्नै सोमी क्यां तै बुलाया बाहर जाण खातर? तो भाभी, भाई नै तो 70 काम होवे हैं, अर आज लग सोमी ए करया था म्हारा काम, कित्ते भी आणा जाणा हो, वो ही लेके जाया करे। तो जब तो मजबूरी थी, तेरा भाई ना था, 70 काम तेरे भाई नै ही है, सोमी नै किम्मे काम कोनी, वो घर तै ठाली है। तो इब आदत सी हो रही है, कोन्या ध्यान रही भाई की, सोमी तै कह दी। कोई ना, तो उस तै फोन करके मना कर दे, तेरा भाई ले जाएगा, मन्नै भी जाणा है बाहर। तो इब के मना कर दूं, आणे लाग रहा वो, इब तो बेचारा अपना काम छोड़ के आया होगा, इब मैं मना कर दूं। कोई बड़ी बात कोनी, तेरा भाई का दोस्त है, इतना बुरा ना लागै उसनै, ले मैं मना कर दूंगी। भाभी, क्यों जिद कर रही है? अर म्हारा काम है, आज लग भी तो करण लाग रहे थे हम, तन्नै जरूरी है दखल अंदाजी करनी? किसी बात करण लाग रही है सविता तू? तेरे में थोड़ा बहुत दिमाग है कि नहीं, अक ज्यादा स्याणी बणै है? मेरे में तो बतेरा दिमाग है, तू घणा ज्ञान ना देवे। आज लग थम ना थे तो म्हारा काम ना होया करता। आज लग हम ना थे ना, तो म्हारी ओड़ तै चाहे क्यूकरे होया हो इस घर में काम, पर इब हम आ गए तो म्हारे तरीके तै चाल सकै है? मैं किसे के तरीके तै ना चालूं, हमने बेरा है, हमने के करना के ना। तो इब तू तेरे भाई गेल्या कोन जा, सोमी गेल्या जाओगी? आज तो सोमी गेल जाऊंगी, आगे की आगे देखी जागी। कोई बात ना, जा, मैं देखूंगी जब सोमी इस घर में आणा जाणा बंद कर देगा तो किस गेल्या जाओगी। नू आणा जाणा बंद कर देगा, फिर तो तू ही रहोगी इस घर में। बणगी दादी आते। घणी बार होगी सविता नै गई नै, आई ना। आगी बेटा? आगी। घणा टाइम लाई लाडो तू तो। घणा ही टाइम कित लाग गया माँ, आध पौण घंटा तो जाण जाण में लाग गया है। और उड़ै तो मैं घंटा भी ना बैठी। अच्छा, उन ठीक ठाक थे ना वे? हाँ, सब ठीक थे। के कहवै थी तेरी सहेली? कुछ ना कह थी, उनकी भाभी का छोरा हो रहा ना, तो आज वे प्रोग्राम कर रहे थे, जा तो गई थी मैं, तो बताई तो थी तेरे तै। अच्छा, अच्छा, मैं तो भूल जाऊँ बेटी, के करूँ मैं? कोई ना, फिर सोमी नै उड़ै तै बाजार में तै सेट दवा दिए थे छोरे के, दे आई मैं। पीसे थे तेरे फोन में? मेरे धोरै तो कोन थे। फिर सोमी पै लिए? हाँ, उसे नै दे दिए थे। कितने लागे वो मन्नै बता दिए, उसनै दे दूंगी छोरे नै। मन्नै ना बेरा, पूछ लिए बाकी उसतै तो। ठीक सै बेटा। बाकी एक बात कहूँ के? हाँ, बोल। भाभी नै समझा लिए, आते किमे घणी नी बोलण लागी वा। के कह दिया? कहण में कसर के घालै है, नू कोनी देखती अक सोमी म्हारै कितना काम आवै। आज लग वे थे याड़ै, उननै कदे म्हारी नू पूछी है कि भाई थारा काम क्यूकर चाल रहा, क्यूकर जियो अक मरो? इब आते वा नू कहण लागी अक सोमी का आणा जाणा बंद करवाऊंगी। ए बेटी, कोई बात कोनी, उसने इतना ज्ञान कोनी ना, जे इतना ज्ञान होता तो या बात कहवै कोनी वा। ज्ञान नै माँ इसी वा बालक कोन्या, सारी समझ है उसमें। जाण बूझ के बावली बनेगी तो बनेगी। अरे इतने गुस्से में क्यां तै आ रही सै तू? अरे वा सुन लेगी खामखा, फिर चै चै करेगी, अर समझा दूंगी मैं उसने। ठीक है माँ, समझा दिए। नहा लूँ मैं जाके। नहा ले बेटी। होगी गर्मी में। चल, ठीक सै। इसा के कह दिया भाई बहू ने? बता तो दी, इसा के कह दिया? चल तू नहा ले, नर भाग। प्रिया, कित जा तू? कित जाऊं, सोण जाऊं, दोपहर में आराम ना करूं? कित्ते कोनी सोणा, मेरी बात सुन ले पहले तो। वो अमन और सोमी आ रहे हैं घर ने। तो? तो चार पकौड़े बना दे उन खातर। चार पकौड़े? इसी घाम में दिमाग में दिक्कत है के? एसी ला रखी है ना रसोई में? ऊपर तो लाग रही है। तो फिर सोऊं ना थोड़ी बार जाके? सो जी थोड़ी देर में पड़ के। यार, सारा दिन काम लागी रही, थारे चार पकौड़े बनाऊंगी, इतने सांझ के काम का टाइम हो लेगा। हाँ, 20 मिनट में तेरे सांझ का काम हो जाएगा। 20 मिनट में बन जाए हैं। क्यों? कोना मेरी आसंग, चार चार बना दूंगी, कहो तो। मतलब कोई घर ना, उन तो कह दूं, म्हारे घर ना किमे भी कोना खाण ना है। घर ना में मेहमान कोनी ना, वे बटेऊ इस घर के, समझ गए? फिर यार दोस्त तो सै। फिर? फिर? रोज का आणा जाणा उनका तै। रोज का सै तो फिर तेरे हाड़ पाट रहे, बना दे। चल तू न्यू बता वे गाम में करने के आए, अपना अपना घर क्यों ना पड़ते वे? उनका जी कोन लागता मेरे बिना, आ जाए अगले बेचारे। हाँ, उड़ै दूसरे देश कोनी आए वे मिलण नै, थारे तै जी कोन लागता। तेरे गैल माथा मारना तो सै कोनी मन्नै। तो मैं भी ना बनाऊं, मेरी इतनी आसंग कोन्या। पड़ोसी बनावेंगे फिर। यार दिमाग में दिक्कत है के, मन्नै नू बता दियो। मेरे कोना दिमाग में दिक्कत, तेरे सै। मैं नाट दूं 10 आप जाके। फिर वे आडी बात करे है। मेरी बात आराम तै समझ लो थम, ये यारी दोस्ती बाहर तक राखोगे ना तो चैन पाओगे, ना तो घणा दुखी होणा पड़ जाएगा, बता दूं मैं थारे तै। तू और तेरी सोच दोनों बकवास। हाँ, हम तो सां ए बकवास। क्यों कलेश कर रखा बेटा, के हो रहा है? किम्मे ना, वे बालक आ रहे हैं, इस तै नू कह दी चार पकौड़े बना दे, उसे में झीकणा पड़ रहा है इसका। एक बात बता माँ, पूरे दिन की काम लाग रही थी, दोपहरी में आराम करूँ कि ना करूँ? कर ले बेटा, तू जा, सो जा, मैं बना दूँ। माँ। भाई, बिना बात की बात ना करया कर। माँ, बिना थमने तो ऐसा दे रखी है ना, थमने भी नू कहना चाहिए कि भाई के काम उनका बिना मतलब न उराण का। देख माँ, फिर दिमाग ना उल्टा चलाओ। बेटा, घणे दिन में आया नहीं हो। माँ रोज आवे है वे, एक हफ्ता हो गया मन्ने भी आए ना, एक हफ्ते में दिन में 10 चक्कर काटे घर के। तो रोज ही आवेंगे। चुप हो जाएगा। ईब के चुप करे माँ, डांटना चाहिए जब तो ना डांटे तने। कोई ना बेटा, जा तू सो। ठीक सै, तने कोनी बनाने ने? मैं बना दूंगी, जा। जल्दी सी सीढ़ी पकड़ अपनी। जा मेरा लाल। खैर, जरूरत दिखी ना। और सांझ मैं बताऊंगा तने, उतरिए तू नीचे। पड़ ले ने भीतर जा। ले वो अच्छा है। ठीक है। माँ। हाँ बेटा। के करन लाग रही है? ए बेटी, चार पकौड़े बनाऊँ हूँ। वो आ रहे हैं ना, अमन और वो। पहला चाय बनाओगी, हैं? पानी कोन ल्यूं के, उसमें घाल दूं कोन के बेसन में? तो ल्या, पकौड़े तो मैं बना दूंगी। और थमने तो बेरा ना, उनने सबने मेरे हाथ के पकौड़े पसंद है। कोई ना, मैं बना दूंगी, क्यों गर्मी में तू दुखी होवे सै? तो माँ, जब खाण ती चीज देवे है किमे, तो ढंग की तो दे दे। और तू तो इसे काचे पाके बनाओगी, मैं आप बना दूंगी, जा तू। अच्छा, ओड़ कोड़ नहीं होगी मैं, हैं? मेरे हाथ की खा खा के ओड़ होई सै बेटी। बेरा मन्ने, तेरे हाथ के खा के ओड़ कोड़ होए हाँ। फिर इब तेरे तो घणे अच्छे बनाऊं मैं। सीखी तो मेरे तै सै मेरी बेटी। चल, अच्छी बात सै। और तू क्यों गर्मी में दुखी होवे? मैं आप बना दूंगी। गर्मी तो तन्ने भी लागणी, गर्मी मन्ने भी लागणी। न्यू तो सै कोन तेरा लाग दे आड़े एसी लाग जाएगा। फिर मेरे में के बुढ़ापा आ गया? तेरे में तो बुढ़ापा आ रहा है। अच्छा। फिर तू सांझ ने सिर बांध के पड़ जाएगी। वो तो ले गर्मी चढ़ जाए बेटी। फिर स्वामी बुलाणा पड़ेगा दवाई दवाण ती, फिर तेरी बहू चिल्लावेगी, अक स्वामी दिन रात आड़े चक्कर काटे जा है। कोई बात कोनी, कहण दे उसके, कहे तो अपना किम्मे कोनी हुआ। बोल के रह जाएगी, मन्ने ध्यान दिया कर। मैं तो कितने ना ध्यान देती, पर माँ कितना के इग्नोर करे, उसकी तो इब दिन रात की है ट्यूनिंग होगी। इब का कोई तनका होगी ना, उसको थोबड़ा मैं मारूंगी, तू ना बोलिए, ठीक सै ना? बेरा तू जिसे थोपड़े मारेगी, पीछे पीछे तो बोलण की है तू भी। ना देख लिए चाहे इब का मेरी बेटी का, ठीक है, बना ले तो फिर, हैं? ठीक। ठीक सै। के सारा दिन इस फोन में लागे रहे, कोई बार बैठ भी जाया कर आराम तै। रुक जा। इसे तेरे जात कोना चालते। हाँ, मैंने तने एक बात देखी है, आरू का ब्याह है पीछे, यो तो कती भी कोनी बदल्या भाई, कती उसा ए है, और ना इसकी बहू बदली। बहू की तो बात नू सै, चिक चिक बाजी तो बतेरी करे, पर मानना कौन सै? मतलब, काल क्या है ओड़वा, और अपन लंगोटिए यार, उसको क्या था बदल जाऊंगा आगे मैं। भाई, बदलाव आ ही जाया करे। अरे कड़ा आ गया काका बदलाव? स्वामी तो बता भाई, कोई बात में फर्क सै? मन्ने तो कोई फर्क ना लगता। तना लागता हो तो बेरा नहीं भाई। अरे चिक चिक बात जी, ये तो थोड़ी बहुत। ये तो घर है कि आम बात सै, चलती रहे, रोज की बात सै ये। ये तो हर घर में हो भाई। हाँ, इतनी बहुत तो नू किड़ती बिड़ती रहे। रोला कर लिया, आज छो में क्या था रे? ना भाई, मैं रोले देख ले, वो डालने को तो कुछ बड़ा होता। मन्ना कि मैं रोले राले नहीं करे है। अच्छा, ठीक। रोले राले क्यों करने हैं रोले, बता? बाकी या बात तो सच है भाई, बदलाव कोई नहीं यार। बदलाव कोनी भाई। इसमें आ जाएगा पक्का। यो कसूता, यो आज अड़े बैठा, यो तो भाई साहब लुगाई के डर तै थर थर कांप्या करेगा। यो तो बता दी, एक फोन मार दिया ना, तो तन्नै भाजता दिख्या करेगा। यो करावे कोनी, कह तो इसके खातर भी आण ल्यावां को 5-1 हजार रुपये वाली। अरे ना, किसी बात नुए करांगे इसके गेल तो। पागल है। अरे भाई, किसी बात करे। यो डर जाएगा फिर, अपना रोज खून पियोगा भाई। मेरे गेल तो नू हो रही है। मेरे गेल तो नू हो रही है भाई। ये तो आरू है और अपना भाई सै, इस तरह सिस्टम है। बैठे हैं भाई। बिन थोड़ा एक्सपीरियंस दे यार, ब्याह शादी का कोई क्यूकर के। भाई, किम्मे कोना, दब के ना रही, आराम तै अपना खुद की जिंदगी जी, ठीक सै। ये तो लुगाई बताई का काम होया करे, दबा के रहना, ये उड़ै कोनी जाना, इन धोरै कोनी बैठना, ये चीज तो अपने हिसाब से हैंडल करो हर एक चीज। इब कहवै तो मेरे तै बतेरी है, पर मानता तो कोनी मैं। हाँ भाई। अपनी मर्जी के मालिक बनो भाई। मानने वाली तो बात इसी हो, जो बात मानने की हो, वो मानो। घर आली ने के चाहिए, टाइम पे सारी चीज मिल जाओ, खाण ने, पीण ने, ओढ़ण, पहरण ने, और के होया करे यार? फालतू बोले ही कोनी। सही बात है भाई, ले ले ज्ञान जितना काम आओगा आगे। हाँ। तने तो बल्कि आड़े बैठना चाहिए। हाँ, वो टाइम बैठा दे इसने, मन्ने बना दे तो अगला नंबर इससे का है ब्याह का। इसका तो यो लेट है, बहुत टाइम लगेगा इसमें तो। जा लिए परसों रिश्ता खातर इसके। अच्छा? और फिर के हाँ करके? के कह रहा मन्ने? भाई, बात चल रही है। नू बोले, मैं बताऊं के कह गई? नू बोले, तेरे गोली मारांगे सीधी। क्यों? फिर भाणा खराब करावा किसी का। सीधी। बस भाई, ये काम ये तो ये काम करे है भाई। सविता। क्या करे? कुछ ना करती। मैंने वो एक कप चाय बना देना, मैं गोली ले लूँ, मेरे सिर में दर्द हो रहा है। तो भाभी, एक कप चाय तो बनानी है, तू बना ले। सिर में दर्द तो मेरे भी हो रहा है, अगर अपनी बनान तो मेरी बना दिए। के बात तो नहीं, थोड़ी बार पहले पकोड़े तले थे, जब किम्मे ना होया तेरे? जब ये तो हो गया सिर में दर्द, खड़ी खड़ी का तेल चढ़ गया। तो फिर एक कप चाय बनाने की तो कही है। आज तक तने किम्मे काम ना करवाया, इतने भी काम में मदद कोनी करती तू। क्या था बेबे? के बात? आज लग के इस घर का काम आपे आप हो था, मैं ये काम करूँ हूँ। माँ की इतनी आसंग ना रहती है कि माँ घर का सारा काम कर ले। मैं तो हफ्ते 10 दिन तै देखण लाग रही हूँ, कोई काम का हाथ ना लगांदी तू। इब दोपहरी में तने पकोड़े बहुत जल्दी बना दिए। तो इब इस घर की बहू तू है, थारे आए पाछे तो ना करती काम, पहला तो करे आए करती। ठीक सै तो। और पकोड़े भी नू बनाए थे, अक ले भाई वे बाहर के थे, आ रहे थे, अच्छा सा कोन लागे। बाहर के किसने कह दी, बाहर के थे वे? किसने कह दिया बात तेरे पे? और नहीं आ रहे थे भाई के दो दोस्त? हाँ तो वे ही तो थे, सोमी रमन, जो रोज आया करें। तो फिर भूखे भेज दिया उन्ने किम्मे खाण ने ना देवां? अनाथ सैं वे, अक बेघर हैं? तेरी तो ये बात रहेंगी, मैं तो छक ली तेरी इन बातां तै, और रोज रोज एक बात का जवाब मेरे तै ना दिया जाता। तो ठीक कहूँ तो उन खातर तो पकोड़े बड़े जल्दी तल दिए, चाय का कप ना बनता तेरे पे। हाँ, कोन्या बनता, और अपना काम आपे करया कर, नौकर ना बैठे अड़े दो चार, उड़े रहा करती, उड़े भी तो करया करती। तो के बात, उन तै ना दिया तने यो जवाब, अक थमने पकोड़े खाने तो आपे बना के खाओ। कोन्या देती मैं तै। जवाब तो देगी तू, पर उन तै नहीं, म्हारे तै देगी बड़ी आला। तने जो सोचना है ना, सोचे जा, मेरे कोई फर्क ना पड़ता। तेरा तो क्यों फर्क पड़ेगा? बेशरम हो रही है तू तो, शर्म तो सै कोन्या मुंह पे। मैं क्यों बेशरम हो रही हूँ? बेशरम तो तू हो रही है, जो आए गए की इज्जत भी ना कर सकती। मैं तेरे सारे चलत्तर देखण लाग रही हूँ, वे आए गए हैं जब भी उनकी इज्जत ना करती। देख, आई बात समझ में? अपनी जबान ना अड़े लग। हाथ नीचे करके बात करे, अब दूसरे हाथ में दे दूंगी तोड़ के। आ लेण दे भाई ने, आज भाई ने बताऊंगी। आ तू आ लेण दे, के फांसी लटकवाओगी मने? हरामजादी आगे पाछे हांडे जागी चक्कर काटती। सर में दर्द होण लग गया मेरे तो। एक तो आ रहे थे? कित जा रही है? जा रहा वो तो। कित जा रहा? नू तो ना बता के गया, सवेरे का ही जा रहा, काम जा रहा होगा किते। घर में कोई कोनी? ना, कोई क्या तो कोनी, माँ भी है, भाभी भी है। पर एक बात कहूँ के, भाभी है ना, इब ऐतराज करण लागी अक थम घर आओ हो, उसका तो बेरा नी के आग लाग गया है। ऐतराज करण लगे तो फिर टाला कर देंगे हम तो आण की। क्यों टाल कर दोगे? और उसके कहे तै टाल हो जाएगी के? अपने बाप के घर तै थोड़ी लेके आई थी यो घर। क्या ऐतराज क्या करण लगी? क्या हो गया उसको ऐसा? आग लागी पड़ी है थारी यार दोस्तां की, बणे क्या तै है, जा तै। और पड़ी रहेगी, म्हारे के उसके कहे का किम्मे फर्क पड़े है? सही कहो था, रुकाओ तो थोड़ी थोड़ी झिक झिक तो करे है, लेकिन इस चीज की झिक झिक करे है वो है। भाई भी कहो था के? और कहो था वो, बोले वो थोड़ी थारी भाभी झिक झिक करने लगी। बस तो, जब म्हारे तै इसे इसे जवाब दे तो भाई ने कड़े बकसती होगी। ईब तो मैं नू सोचूं हूँ, ये उड़े पड़े रहते तो ठीक था, आड़े तो आके गलती कर दी। जब तो मैं नू सोचा थी कोई ना, इनके आए पाछे जी सा लाग जाएगा, पर मन्ने के बेरा था, ये आए पाछे नू बकवाद करेगी। पर हम तो उसने किमे बोलदे भी कोनी, बता उसके क्या किया लग खामखा जले है। बोलते कोनी जबे तो आग लाग रही है, नुए दर्द उठ रहे होंगे अक मेरे तै ना बोलते, अर म्हारे में क्यूकर घुल मिल रहे हो। इब उसका हिसाब किताब का हमने के बेरा, थारे तो हमने बेरा है, ज्यादा बोलण लाग जे ढाल उसने, वो भी ना अच्छे लाग्गै। कोई बात कोनी, छोड़ दे ने, इब दूसरे के हिसाब तै थोड़ी चाल्या जागा। आ जा भीतर, चाय पाणी बना द्यूं। ठीक है बाबू। बस ठीक ही ठाक है पढ़ाई में तो उसका, किमे इतना सरकारी नौकरियां में कोई दिलचस्पी कोन्या। हाँ, कोई ना, मैं एक बार बात करूँ इनते, फिर मैं इब्बे थोड़ी देर में फोन कर दूँ थमने। ठीक है ना, नू तो बेरा है। ठीक सै, ध्यान राखियो, माँ का भी ध्यान राखियो। सुनो। बाबू का फोन था। के कहते हैं? वे नू कह हैं अक उनने सविता खातर कोई रिश्ता देख्या है। फिर? और छोरा सरकारी नौकरी लाग रहा है, एक का बेटा अपने घर क्यां के, बाहण भी कोन्या। तो मैं नू थी कर लो बात, देख लो, भी उम्र तो हो रही है, पढ़ाई में भी इसा कोई खास इंटरेस्ट कोन्या उसका, तो कर लो बात। सविता तै तो पूछो एक बार, ब्याह करेगी या ना करे, तन्ने तो डिसीजन ले लिया, ये मैं भी ले लूँगा, नू ना माँ तै भी बूझनी पड़ेगी। बात तो ठीक है आपकी, मैं मान गई या बात कि भाई सविता तै तो बुझा, लेकिन बेटी कोई अपने बाप का घर ना छोड़ना चाहती, वा क्यों कहेगी? शर्मा शर्मी भी होती होगी किमे, वा आगे तै नू कह देगी के अपना, हाँ भाई कर दो मेरा ब्याह, करवा लूंगी मैं। ये बात भी तो ठीक है। और फिर बाबू ने देख्या तो आपने बेरा है, इसा उसा घर कोनी देख्या होगा। राजी पाओगी छोरी, सुखी पाओगी। थारा इसा कोई कांटेक्ट कोना, कोई लिंक लाइजन कोना, शुरू तै बाहर रहे हो, अक कोई ढंग का परिवार देख दोगे थम? तो फिर माँ तै कर ल्यां बात। मैं कोनी बात करूँ, थम बात कर लो ना, मैं बात करती सुथरी लागूँ। और 24 घंटे उए चढ़ी रहे मेरे ऊपर, नू कहेगी चिढ़ती जाणबूझ के मेरा परथा करवावै घर तै ताड़न ने। फिर माँ ने सविता ने दोनों ने इकट्ठी बैठा लो, फिर बूझ लो इनते। हाँ, बूझना कोना, माँ तै कह दियो कि मैं रिश्ता देख के आऊंगा। हाँ, आज नहीं तो तड़के ब्याह तो करना सही। हाँ, और फिर बाबू गेला जाके देख आओ, कर लो या बात। काम, चलो, यो काम तो करना था फिर। बस तो फिर, थम माँ तै बात कर लो, मेरे तै जवाब दियो थोड़ी देर में। मैं कहूंगी बाबू तै है ना मैं, कि बाबू नू कहे फिर उसका बाप जागा, वो भी तो सरकारी नौकरी लाग रहा है, छुट्टी आ रहा है। पूछ लियो तो चलो, मैं फिर जाऊंगा। जाओ, एक बार बात कर लो, बताइयो मेरे तै इब्बे। इब्बे बताओ। और बूझना किमे कोना, कह ही दियो कि मैं रिश्ता देखण जाऊंगा। ठीक सै। काल वाला पेपर सही हो गया था बेटा? सही हो गया था माँ। इब अगला पेपर कद सै? एक हफ्ते पाछे। माँ। हाँ बेटा, आजा, बैठ जा। वो प्रिया का पापा का फोन आया था, प्रिया धोरे। के कहा था उसका पापा? ना बैठ जा। ना, सही बैठे हूँ मैं। किमे ना, सविता खातर रिश्ता की कह था, तो कर द्यां। पागल हो रहा है के भाई? नाट कोनी सकता तू? इब्बे मैं ना करती ब्याह ब्यू। क्यों, नाटने के हो था? काल भी ब्याह करना है, आज भी करना है। तो आज ए करोगे के? तो बेटा, तन्ने बेरा पढ़ाई चाल रही है, पेपर भी ना होए हैं। सविता, तो पढ़ती रही है, गैल की गैल अगले ना, नाटेंगे, एक बात सुनो, के कंधे कर दिया, छोरा भी देखांगे, घर बार भी देखांगे, साल 6 महीने लाग जांगे, इतने तेरी पढ़ाई पूरी हो जाएगी। अरे इसी तू पढ़ोतरी कोनी, रहण दे। 1 मिनट में ना होया करे ये काम। हाँ। बहुत टाइम लाग्या करे इन चीजां में। तो के जरूरी है इब्बे ब्याह करना? इब कद के, हमने तड़का मांड दिया। 70 साल की हो जाएगी, जद करां फिर तेरा। बोली, बोली। हाँ, हो ली मैं तो बूढ़ी। ले देख, आडी बतलाओ। किसी किसी बात करया कर सविता तू, ठीक कह तेरा भाई। आ रिश्तेदार रिश्तेदारी में बालक देख्या करे सै। अरे मन्ने हाँ कह दी है कि मैं जाके देख आऊंगा सारी बात, ठीक सै, मैं परसों परला दिन जाके देखण जाऊंगा इब। ठीक सै, तू ए जागा, प्रिया भी जाएगी। प्रिया के करेगी जाके, देखनी तो मन्ने है। ना मान ले भाई, उसका बाबू कहंदा हो भाई, तम दोनों आ जाइयो। ना, मैं जाऊंगा। देख्या तो इसा ही पाओगा फिर। हाँ, तन्ने अड़े तै बैठे बैठे बेरा लग गया, इसा ही पाओगा। तू सै अंतर्यामी। मेरे तो जी में सै कोनी ब्याह ब्यू कराण की, बाकी थारी मर्जी। तू तो नाटी जा, हमने करना तेरा ब्याह, ठीक सै, खर्चा हमने लाना। काल ने सिर पे बोझ उतरा म्हारे भी। और वो बराबर बन भाई। तेरे तो घणी बोझ बन रही होंगी ना मैं। ले। देखे क्यों मुंह सुजाण लाग रही रिश्ता का नाम लेंदे। कुछ ना है, यो अपनी लुगाई के सिखाया में चाल रहा, लुगाई कह दी होगी। लुगाई के सिखाया कौन सी बात सै? ब्याह कोनी करना तेरा हमने। तो फिर के इब्बे जरूरी है, जब तक नू बेरा पढ़ाई चाल रही, काल ने के बेरा किते नौकरी लाग जाऊं, अगला कोई ना पढ़ाया करे, कहन की बात होया करे। तो इब्बे बहुत टाइम सै, अरे इब्बे के हमने कर दिया तेरा। तो जिक्रा भी क्यों करो फिर, नू बेरा इब्बे ना करो। फिर अगर स्याणी छोरी दिखे रिश्ता करया करे उसका, ठीक सै, अर जिक्रे होया करे हैं। कोई ना, मैं ना बना कोई ना, भूखण दे रही इसने, आप ही न करने रिश्ते। हाँ। तन्ने देखना छोरा, तू देख आ। परसों जाऊंगा मैं देखण। हाँ, और जै सही लागे ना, फोटो फाटू ले आइए भाई। फोटो कोनी, बस पक्का ए करे वो सिस्टम। हाँ, तो फोटो तो ले आओगा बेटा, मन्ने दिखा दिए। अपना आप दिखा दूंगा मैं टाइम पे। हाँ। ठीक सै। और के करे ये, बेशक वो के इतना बड़ा आदमी रहा के गलत बताओगा। हाँ, या दादी बन रही है ना म्हारी। कोई ना। इसने घणा ज्ञान सै म्हारे तै फालतू। बालक बुद्धि सै बेटा, इब्बे पढ़े सै ना या, चाहे मैं पढ़ाई पूरी कर लूं, किते पायां पे खड़ी हो जा, लोभ होया करे छोरियां ने। तो माँ नाटी किसने है, पढ़ ले तू, ठीक है, नौकरी लाग ले। बेटा, ना ब्याह अगर घर बार भी सै देखूंगा जो अगले ने दिक्कत ना होगी, काल ने छोरी पढ़ भी ले, किमे नौकरी भी कर ले। बेटा, ये तो सही कहूँ, कहण की बात है, अगला कोई कोन पढ़ावे और कोई नौकरी कोन। भतेरे मिल जाए हम। चलो ले। साथ देणी है। हाँ, या बात भी ठीक है। ठीक सै, और आदमी एक सा ना होया करे। आर्यन मेरा ब्याह करण की कहवै है, अर मेरी तो माने कोनी, तो थम कह दो उसने अक इब्बे रहण देगा रिश्ते की। इब्बे क्यों करे वो, के हो रहा उनका? तने भाभी का बेरा कोनी, उसके सिखाई हम चाल रहा है, वा है आग लगाणी। वो जिस दिन तै आई है ना, उस दिन तो कलेश मचवा रख्या है। कलेश ने तो तू छोड़, तू बात कर ले क्यूकरे, मन्ने ना बेरा, मैं ब्याह ना करूं। मेरी बात मान जाएगा वो? मान क्यों ना जागा, थम तो यार दोस्त हो, और थारे धोरे तो सारी हाण उठे बैठे है, जब थम समझाओगे ना तो मान जागा वो। चलो देख लूंगा मैं तो कह के। और तू भी नाट जिए, तन्ने भी नाटना पड़ेगा, मेरे कहे तै किमे कोनी होवे। नाट रही हूँ मैं तो, बाकी तू ब्याह क्यों ना कर लेता मेरी गेला? इब कितने एक दिन टाल मटोली करांगे? तेरे गेला ब्याह कुकर कर लूँ, टाइम लगेगा, इब थोड़ा टाइम चाहिए इसमें। कितना टाइम लगेगा? टाइम टाइम के चक्कर में सारी जिंदगी लिकड़ जाएगी। और आर्यन मन्ने किते और ब्याह देगा, बैठा रहिए फिर हाथ पै हाथ धर के। तो सविता, तू खुद सोच, इब मन्ने अपने पैरां पे भी कोनी खड़्या हूँ, उन पे भी खड़्या हूँगा मैं, कित तक खुआऊंगा तने, कित तक के करूँगा? अच्छा। ठीक है। प्यार करण तै पहला तो ना सोची तने, अक तू पैरां पे ना खड़्या। पहला ना सोची जाया करे इस तरह की बात है, प्यार तो न्यू हो जाया करे, ये बात बाद में बेरा पट्या करे। तो इब के करेगा? करूँ के था, आर्यन ने कहूँगा, के करण लाग रहा था, पढ़ण दे इसने, किमे तो बहाना मारूंगा, इतने तो बचावां। देख लिए, आर्यन मान जा तो ठीक है, बाकी मन्ने तो बहुत कहण की कोशिश करी, मेरी तो सुणते ही कोनी। न्यू कह रिश्ता तो कराएंगे ही, ब्याह चाहे साल पाछे कर द्यां। कद कहो था? आज ए कहो था सवेरे, जब ए तो मन्ने तेरे धोरे फोन करया, जब ए तो मिलण की कही ना, मेरे के दिमाग में कीड़ा था, मैं घर ते इतनी दूर आड़े पार्क में आती। उसकी बहू ने तो नहीं किमे कहा सुनी करी उसकी? तो और मैं इब लग के इंग्लिश में बोलण लाग रही हूँ यार, इतनी बार समझा ली तेरे ते, उसकी बहू की ए तो आग लाई ओड़े है। यो रिश्ता उसकी बहू ने तो नहीं करवाया है? तो उसकी बहू ए करवावे है, उसके बाप ने बताया किते। उसके बाप ने बताया है? चलो, मैं करूँगा बात फिर आर्यन तै। फिर इब आपां ब्याह नहीं कर सकते, फिर टाइम लगेगा थोड़ा, मन्ने कुछ कर लेण दे, बण लेण दे। और तू भी टाला मटोल करनी पड़ेगी तन्ने भी, तेरी माँ तै कह, और तेरे भाई तै कह, एक दो बारी कलेश तू भी कर, जब ए तो बात बनेगी। मन्ने कह दिया और वे मान गए। बेरा नी पागलां आली बात क्यों करण लाग रहा तू? जो तने किमे ना करणा धरणा तो ऊं कह दे। मेरा दिमाग चलना बंद हो गया एकदम, मन्ने कोनी बेरा के करना है। तेरा दिमाग आज लग तो जणू घणा ए चाल्या करता ना, हो गया चालना बंद। ठीक है, तेरा जी करे ना तो आर्यन ने कह दिए। कह के दिए, नाटूंगा मैं, सीधी कह दूंगा उसने, रहने दे। समझा दिए उसने, न्यू कह इब्बे तो या पढ़ण लाग रही है, के बेरा पढ़ लिख के नौकरी लाग जा और अच्छा रिश्ता मिल जाएगा। अपने तरीके तै समझाओगा ना तो समझ में आओगी उसके। उन्ने न्यू शक ना होण दिए अक मन्ने तेरे आगे जिक्रा करया है। ना, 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 न्यू ना शक होण। जब तो मैं सोचूं हूँ, के समझाना है मन्ने, कुकर कहनी उसते। ठीक है तो चाल इब, न्यू की बहू ने न्यू बेरा लाग गया ना, 2 घंटे ही घर ते लिकड़ रही है, इन बातां के बतंगड़ बन जाएंगे। चल, चल मन। करड़ी गर्मी हो रही है, दोपहर दोपहर तो सांस ले लिया करो। ये सारा दिन हंडाया जाओ मन्ने भी तम। तन्ने लागे गर्मी, हमने तो लागदी कोनी। मैं चोखा भला एसी में तो पड़्या रहूंगा दोपहरी दोपहरी, काका तम भी सो जाया करो। पड़े रहण खातर थोड़ी ना आ रहा है यार, म्हारे गेल भी थोड़ा बहुत टाइम बिता लिया कर, देख लिया मन्ने यार इसकी बात है। और यार, तेरे खातर तो आवां यार इतनी दूर। वो तो तेरी बात ठीक है, दूर काका तू। यो मजा भी अलग ही है। 70 सिटी क्रॉस करके कोनी आंदा, चार गली छोड़ के घर सै अपना। फिर यो मजा भी अलग है दोपहर भाई, यो चार गली वाला घणा दूर लागे जा तेरे ते। ठीक है। सांझ नै उड़े भी चालना है राज। किते? और ललित कान्नी, उसके भी फोन पे फोन बाज रहे थे। उसके आवांगे, उसका गंडा इसा बांध रखा है। बेरा ना भाई, के रोपे रखो तुम। और बता। और मौज में कती थारे धोरे बैठे रहूं, और के चाहिए? अरे आरू, एक बात और सुनी है। के? वो सविता का रिश्ता की बात चला रखी थमने। अरे हाँ भाई, यार मैंने भी सुणन में आई थी। तेरे तो कौन बताओ था? के बात रे, हम घर ने कोनी आंदे? तो घर ना तो आपसे किसी ने जिक्र भी करया होगा। वो सविता ने जिक्र करया था मेरे आगे तो। के कहती? नू कहती, नू नू बात चला रखी है ना। फिर तेरे तक सविता ने क्यों कही? क्यों कही, या कोई बात थोड़ी ना है यार। घर ना आ जाओ, हाँ, ऊँ कह दी होगी, मन्ने के बेरा इस बात का। अच्छा। और ऊँ जिक्रा कर दिया। भाई नू ना, तन्ने तो बेरा है ही, स्याणी होण लाग रही है। तो कर दिया ब्याह। अरे सगाई तो आज भी करनी है, तड़के करनी है। स्याणी होण लाग रही है, वो तो हमने भी दिखण लाग रही है। फिर भी पढ़ाई लिखाई चल रही है यार, वो तो टीचिंग का कोर्स, बढ़िया कोर्स करण लाग रही है यार, नौकरी लग गई, बात भिड़ दे। फिर नौकरी ने आपां के नाट थोड़ी रहे हैं भाई, नौकरी हो जाएगी। समझा कोनी बात ने तू। एक तो नौकरी आपां उरे लगवावां उसने, अर एक और जाके लगे, अगले के बेरा किसे पाओगे, ना भी लगवावां यार। तो घर बार इसा देखां, क्या की जरूरत है नौकरी की, क्यों करनी है नौकरी बता? कोई जरूरी थोड़ी नौकरी कि भाई बंध रही इसका तो भाई नौकरी बिना ऐसा गुजारा कोनी हो। भाई सुथरा घर देखांगे, अगले का कति नू मौज बाहर का, छोरी ठाठ तै रहेगी। आज तो भाई आर्यन की सोच में ही फर्क हो रहा भाई, यो किमे भाभी के चक्करां में पड़ रहा दिखे है बेचारा में। चक्करां में के, उसने लपेट रखा है तसल्ली तै यो। अम्ब लपेट रखा है। कि भाभी ने तो भुंडी अरे एक बात बता, वो छोरी भुंडी लगण लगी के तमने? भुंडी वाली कौन सी बात होगी यार भाई, तम भी बावली बात करण लाग रहे हो यार, सोमीर तू भी रे। के बेरा भाई? यार भाई, इब पढ़न की और लिखण की उम्र है, इब थोड़ा दिन रुक जाओ। तो इब उम्र भी क्या हुई है, बहुत तकाजा करया भाई हमने तो। तो भाई सोमी के करना चाहिए, तू बता दे। मैं तो नू कहूंगा भाई, मेरे हिसाब तो नू कहवे है, बात सुन रहे मन तू भी, मेरे हिसाब तो नू कहवे है भाई, उसने पढ़ाई लिखाई कराओ, आगे सिस्टम बहुत खराब चल रहे हैं भाई आजकल, कोनी दूसरे की बाहण बेटी रखना हंसी खेल कोनी भाई। तो भाई ठीक सै भाई, तो सोमी यार, ब्याह सगाई को गुड्डा गुड़िया खेल थोड़ी है। आज रिश्ता देखांगे, साल दो साल अगले ने भी लागेंगे, अर आपां ने भी यार एक चीज हैंडल करने में भाई टाइम लाग्या करे। अर कौन सा मेरी चाल है, माँ की चाल है घर में, माँ तै बात करूँगा हर एक बात की, अगली जवाब देगी तो मैं जद्दे तो करूँगा किमे आगे न काम। अगली किमे जवाब देगी जद्दे तो मैं आगे न काम करूँगा। ठीक सै भाई, तन्ने नू लागे ना माँ की चाले है, माँ म्हारी माने है, हम माँ ने भी कहवांगे, अर तेरे तै तो कह दी, इब किमे कोनी करना भाई। ठीक। सीधी बात या है। क्यों भाई? हाँ भाई। चलो भाई, तम कह दियो बस। इब पढ़ लिखण दे उसने यार, क्यों भड़क ले रहे बिना काम की? हो जाएगा टाइम पर सारे काम, किसके रुके हैं बता? तेरा रुक्या था? ना, मेरा तो को रुक्या। फिर? कोई ना तो। समझ गया बात ने? समझ गया। काका भीतर चालो कि थोड़े बैठ जावें, चालो, अड़े क्यों बैठे हो? चल तो फिर। तेरे तो 2 घंटे पहले मन्ने नू कही थी रे, वो शेक बना दिए। मैं सोची फेर वे लंगूर आगे पाछे हांडते होंगे, एक गिलास की जगह तीन बनाने पड़ेंगे, ज्यादा ना बनाए। लंगूर तो थोड़ी देर पहले आ रहे थे लंगूर और भी। मेले बाबू का दो तीन बार फोन आ लिया, थारे तो फोन करके बूझूं तो फोन कोन उठाओ थम, के जवाब दूं उन तै? जवाब यो दे दे, इब नू कोने करते रिश्ता। क्यां तै, माँ नाटगी के? माँ कोने, सोमेर भी नाटगी। सोमी? हाँ। सोमेर का के मामला है? सोमेर का के मैटर अपने घर में, वे नाटगे? अरे भाई, वे पढ़ने दे, लिखने दे, बोले अभी बे ना सारी बात ये। उसने के मतलब है, या बताओ मने। वो है ज्यादा टेंशन लेनी हमारे घर की। तो मतलब वाली कौन सी बात होगी इसमें? चिल्लाने की जरूरत ना है, एक तो उनका आना जाना बंद करो इस घर में। फिर तेरी वे बात है। ठीक कहूँ हूँ। के ठीक है? के पढ़ लिख के वा कलेक्टर बनेगी, है पढ़ाई में हुशियार वा? तेरे तो फालतू है, आज भी धोरै बैठी है उसके। हाँ, रहण दो, बस फालतू है। आज के बाद वे मने इस घर में नहीं दिखने चाहिए, चाहे किमे हो जाओ। तेरे कह दे के बंद हो जाएंगे। थारे समझ में क्यों ना आती? गोबर खाओ के, अक्कल कोन थारे में? मेरे में तो अक्कल सै, पर तेरे में कोन्या। तो फिर सोमियर का नाटण तै थाम टाल कर दी, अक हाँ कोनी करूँ मैं रिश्ता। तो नू ने सारे जने नाटण लाग रहे मेरे तै, मैं एकला के करूं भाई, नू बता। सारा जना कौन नाट रहा है, बताओ? माँ नाट रही है तो मैं आप बात करूंगी माँ तै। सोमियर का नाम बीच में नहीं ले दोगे, ना तो वे हमारे घर के सदस्य है, ना हमारे कोई रिश्तेदार। सदस्य क्यों कोन्या? सांझ सवेरे धोरै बैठण लाग रहे, सदस्य बरगे ये धोरै बैठण ये है ना, ये नाग हो असली, या बता दूं मैं थारे तै। हाँ, तेरे कौन से गले में घल गए नाग? कौन से गले में घल गए? मेरा तो क्या बिगाड़ लेंगे, मैं तो मुंह ना फोड़ दूं किमे कह देंगे तो। फिर बेखाम ना गले क्यों तू चढ़ी रह 24 घंटे, वा बता दे। मेरे कहने का मतलब भी यो है साफ सुथरा कि आज के बाद वे घर में नहीं आने चाहिए। अरे घर में तो तेरे तो मैंने पहले बताई थी, आया जाए उनकी बहुत पुरानी है, वे तो आऊंगी। कोई बात ना, मैं उनको जिस दिन बड़ी वाली चोट लगेगी ना, उस दिन आदमी कितना रोण जोगा भी कोनी होगा, तू देखिए। क्या की चोट लगी थी मेरे? अरे के बात होगी, क्यों फोन करके बुलाने लग रहा था मैं? अरे भाई, तन्ने बेरा के चीज होगी? के होगी इसी? भाई, मैं तो बोलण जोगा भी ना छोड़या उसने। किसने, के बात सै, मन्ने बात तो बता, किसने कोन छोड़या तो बोलण जोगा? अरे उस सोमी ने ना छोड़या है भाई। क्यों, के कर दिया उसने? भाई, बताण जोगी बात ते कोना रह रही कती। अरे के बताऊं? किमे बात सै, वा बात बता मने। भाई, वो सोमी और श्वेता ने भाई भाज के न ब्याह कर लिया। अरे के कहण लाग रहा तू? भाई, जो भी है, साची बात या है। सोमी ने भाई, मन्ने नू तो बेरा था कि सोमी और श्वेता बात करया करते, पर नू ना बेरा था कि वो इतना बड़ा कदम उठा लेंगे। अरे तन्ने कती शर्म नहीं आई? भाई। एक बार भी तू मेरे तै बताण जोगा नहीं होया रे। भाई, मेरी गलती कोन्या भाई, उसने यार कोन्या। तू तो रोज बैठा करदा, कम तै कम मेरा मुंह तो फूक दिया मन्ने। उसने मन्ने नहीं बेरा था कि भाई वो इतनी बात करया करते, मैं सोचा छोटी मोटी कोई दोस्ती होगी भाई उनकी। मतलब भाण भाई का रिश्ता दिखण लाग रहा, तन्ने दोस्ती कौन सी दिख गई भाई? अरे चल, के तो वो सोमी मरेगा मेरे हाथ तै, अर के वा टींगरी मरेगी। मेरा आड़े जी कोन लाग रहा, रोज रोज कलेश रह घर में। हम उल्टे शहर में जावां, उरे कोनी रहंदे। बावली बात करे बेटी, घर में जी कोन लागे तो कित लागेगा तेरा? ठीक हूँ माँ, इनके उड़ै ना आंदे यार दोस्त। के बात होगी नू, मुंह क्यां तै लटका के आ रहे हो? के पूग्या रे? बोलते कोन्या, के बात होगी? बोल ले छोरा। चाले हो गए, हम बूझण लाग रहे हैं किमे। माँ। हाँ बेटा, बोल। वा श्वेता और सोमी वे भाज गए। के बात करा रही है ना? भाज गए मतलब? अमन ने बताई मेरे ते, ब्याह कर लिया उनने। अरे सोमी ने शर्म ना आई, उस खप्पर भरणी ना पड़ती ना, शर्म ना आई, हैं? उनने के बेरा, न्यू कहा करदी कि ये मेरे हाथ के पकोड़े पसंद सैं, खुआ दिए होंगे। शर्म तो थमने ना आई माँ। जिस उम्र में सविता थी, उस उम्र तै तू लिकड़ ली। तने ज्ञान होना चाहिए, बेरा होना चाहिए तने। पर ना, रोज रोज उनने घर में बिठाओ, मेहमानां की ढाल उनकी मेहमान नवाजी करो। भुगत लिया नतीजा, आ गया थारे सामने के है अर के नहीं। बेटी, हम के जाणां थे ये काम कर देंगे? माँ, आज के टाइम पे सागे भाण भाइयां का भी भरोसा कोना। और तू पड़ोस की पड़ोस में। बेटी, के करूँ तो बेटी? सब किमे थारी वजह तै होया है, सविता की कोई गलती कोनी इसमें। माँ, सही कहती प्रिया मेरे ते, और मेरे समझ में भी आगी। माँ, जाया भाई ते अलावा कोई दूसरा भाई ना हुंदा। के बात? आज किस तरह समझ में आगी या बात? वे भी भाई थे, थारे भी थे, सविता के भी थे, फिर किस तरह बन गई या कहानी? बताओ। बस, मैं तो उन्हें बोलण जोगा भी ना छोड़्या किते। बहुत बढ़िया काली पोत दी। गाल में लिकड़न जोगे कोनी। एक काम कर बेटा, कित्ते ही मिल जाए, उन्हें काट के दाब दे। कोई जरूरत कोनी, कदे आड़े नू कदे यो काम कर ले, ठीक सै ना? बता दिए तेरे तै। देखो भाई, के करना है, के नहीं। पर जब मैं कहण लाग रही तने।